जय जोहार, स्वागत अभिनंदन हे आप मन के अपन चैनल चीनू मोना सीजी ब्लॉग में। अउ आज के ब्लॉग कुछ खास होने वाला हे संगवारी हो, काबर कि आज हमन ह जात हन जो छत्तीसगढ़ में अभी पिक्चर लगे हे, जो खूब ब्लॉकबस्टर हे अउ जेकर प्रचार प्रसार खूब जोरों शोरों से चलत हे संगवारी हो। बहुत सुने में आत हे कि बहुत अच्छा पिक्चर हे अउ ये पिक्चर ला बहुत ही अच्छा रिस्पॉन्स मिलत हे। तो हम बहुत दिन से प्लानिंग करत रहेन संगवारी हो, जाबो जाबो करके, लेकिन कुछ कुछ काम काज के वजह से नहीं जा पात रहेन। फाइनली आज के डेट निकले हे अउ आज दीदी मन आ हे, तो दीदी मन साथ में हमन प्रोग्राम बनाए हन पूरा फैमिली जाए के। तो आज के ब्लॉग में मैं आप मन ला पूरा फैमिली के साथ दिखहूँ 36 मॉल में। तो जो मन आप मन पिक्चर नहीं देखे हो, ये पिक्चर ला देखो, काबर कि बोलत हे कि बहुत ही अच्छा पिक्चर हे। अउ अब हमन ला तो देखे के बाद ही पता चलही, आज पता चलही कि कैसे हे पिक्चर वाकई में। तो आपो मन देखो संगवारी हो, अउ ब्लॉग मोर अच्छा लगही तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। अउ अभी तक से चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, तो चैनल ला सब्सक्राइब कर लू अउ बेल आइकन के बटन ला दबा दो संगवारी हो, ताकि जो भी वीडियो मैं डालहूँ ओकर नोटिफिकेशन आप मन ला सामने ही दिखही। तो बने रहो ब्लॉग में अउ लेव मजा ब्लॉग के। तो राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हमन हा आए हन पूरा फैमिली सीजी मूवी देखे बर। अउ बहुत दिन से प्लानिंग करत रहेन हमन मूवी जाबो जाबो करके, तो जा नहीं पात रहेन, कुछ कारण काम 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 हो जात रहिस ओकर कारण से। तो फाइनली आज फिक्स होइस हे कि हमन ला जाना हे। दीदी मन भी आहे, तो दीदी मन के साथ हमन आए हन मूवी। दीदी मन ला लाए हों, सब झन ला, फैमिली, पूरा फैमिली आए हमर, सब बहिनी मन, भांचा भांची मन हा, मोना, सब झन आए हैं। तो बहुत ही आज मज़ा आने वाला है, ऐसे लगत हे। तो आप मन ला मैं पिक्चर बीच बीच में दिखाहूँ, आप मन देखत रहना जरूर। आए हन 36 मॉल, 36 मॉल आए हन आज पिक्चर देखे बर, पूरा फैमिली आए। तो पिक्चर अभी चालू होने वाला है, थोड़ा देर में पिक्चर चालू हो जाही। बहुत दिन के सोचे रहेन कि आबो आबो, लेकिन फाइनली आज के डेट निकले हे। अउ संग में कोन आहे देखो, ये वीडियो में नहीं आओगे, भारी लजाथे। तो चलो मिलथन, बने रहो ब्लॉग में। तो देखो संगवारी हो, हमन सब्बो झन आए हन। कहाँ आए हो कि पूछथन त एमन छेरी चराए हो कहते एकदम। एमन सबो झन दीदी, भांचा, भांची सब झन आए, अउ ये मोटी आए, अउ ये भी आए। तो अभी इंटरवल हो हे, अच्छा है पिक्चर बहुत। तो कैसे लगत हे अन्नू पिक्चर? बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो, आप मन भी आओ और देखो, एंजॉय करो। अउ दीदी, तोला कैसे लगिस दीदी? बहुत अच्छा लगिस। अउ एक झन, तोला कैसे लगिस? नहीं बता सके, मतलब तोला अतका खतरनाक लगे कि नहीं बता सके। मौसी घलो आए, हमर मौसी आज भागत हे। तुमन ला कैसे लगिस? अउ तोला? तो सब झन ला अच्छा लगत हे। अभी हमन निकलेन बाहर। बहुत ही जबरदस्त मूवी रहिस हे संगवारी हो, आप मन नहीं देखे हो तो आप मन भी जाके देखो। अउ पिक्चर के क्लिप मैं ह नहीं डाल पाए हूँ, करके कॉपीराइट आ जाथे संगवारी हो, ए वजह से। राम राम संगवारी हो, जय जोहार। आज फुल माहौल हे हमर घर में, फुल तैयारी चलत हे, काबर कि आज बहुत झन सगा अवैया हे। आज मोर ससुराल कोती के मन अवैया हे, मोर ससुर जी, मोर बड़ा ससुर, मोर चाचा ससुर मन सब अवैया हे। मोना के ए समय पहला असाढ़ हे, तो असाढ़ लेहे बर सब झन आत हे ओमन ह। तो घर में फुल सब तैयारी चलत हे मेहमान नवाजी के। तो मोना ह बहुत ज़्यादा खुश हे अउ खुशी खुशी में फुल तैयारी चलत हे। जाहिर सी बात हे, पहला असाढ़ हे ओकर, अउ ओकर मइके के मन सब झन, ओकर पापा मन ओला लेहे बर आत हे, तो फुल तैयारी चलत हे ओकरो। तो आज के ब्लॉग में फिर मज़ा आने वाला है, तो आप मन जरूर पूरा ब्लॉग ला देखना अउ ब्लॉग में बने रहना कंटिन्यू। अउ अभी ओह जोरत जंगारत हे मोना, तो चलो देखथन का का करत हे, तो ब्लॉग में बने रहू संगवारी हो। यार, फुल खुश, जाए के तैयारी। ये देख ना, कई तैयारी जाए की। फुल कत्ते खुश हे, देख तो, देख तो, देख तो। दिखा ना, इसे एक दिखा ना तोर मुंह लेके। देखूं बस कैसे का रिएक्शन हे। तो फुल तैयारी चलत हे। देखा मनु, ऐसे कर, भारी खुश हे, लेगे लायक में। हमन सब तैयारी करत हे। सानू, ये देख, भाभी कहाँ जा सानू? हैं? कौन गाँव जाथे? नानी गाँव? अउ कब आबे हो? नहीं आस? बता ना। देख, देख। मुंह ल धो का इसका पानी में। फुल खुश हे, देख तो। काबर? मोला छोड़ के जात हे तेकर से। अब बाटल में भराही तेल में पीहूँ। ए दे, ए दे, ए दे, का हे? ए दे। का का निकालत हस? काला काला पहिन ले। अउ कतेक कन बाचे का का? वो पर्स भी रखा हे, वो देखो, ओमा का हे? फुल खुश हे जाए। कोन हरे नानी गाँव? देख तो, देख तो नाना मन। कौन गाँव रे, बता तो। बता। तोर नानी गाँव कौन सा हे? चीनू भैया बतावा। चीनू भैया। कौन गाँव ला हे ओमन? बता। बता ना। क्या होना?